नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे खिपरो मां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो लॻ खोड़ी दरबार में गुरु निहालगिरी जी 40 वर्सी अक़ीदे एहतराम सां मल्हाई हुई। वर्सी जे मौक़े ते खोड़ी दरबार खे सींगारियो वियो आहे। वर्सी जी शुरूआत निहालगिरी जी समाधि ते चादर चाढ़े कई वई। इन मौक़े ते सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि जे यात्रियुनि वॾे अंग में शिरकत कई है। वर्सी जे मौक़े ते भगत विनोद कुमार बचाणी, डॉक्टर शीतल दास बचाणी, भगत पवन हंसराज, भगत तामल आयल यात्रियुनि खे गुरु निहालगिरी जा भक्ति भजन गाए झुमाए छॾियो। गुरु निहालगिरी जी 40 वर्सी जे मौक़े ते मोहन दास पुवाणी, कन्हैया लाल पुवाणी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त गुरु जे दर ते अची दिली सुकून मिले थो। वर्सी जे मौक़े ते पाकिस्तान जी सलामती ऐं ख़ुशहाली जे लाइ ख़ुसूसी दुआऊं घुरियूं वयूं। प्यारे मुर्शिद साईं निहालगिरी साहिब जी 42 वर्सी आहे, जे असां ख़ुशी ऐं धूमधाम सां मल्हायूं पिया। इन में असां पंहिंजे मुल्क पाकिस्तान लाइ ख़ुशहाली आबाद ऐं असांजा जे शेवक प्रेमी सदाईं ख़ुशि हुजनि, उन लाइ ही मुर्शिद जो ॾिणु मल्हायूं पिया। ही दाता निहालगिरी वर्सी आहे। इन खे असां गुरु सां प्रार्थना सभिनि लाइ आशीर्वाद हुजे ऐं सभु ख़ुशहाल हुजनि। गुरु जी कृपा सां असीं 42 वर्सी मल्हायूं पिया। गुरु साहिबनि जी असांजी ॾाढी करुणा हुई, अपार करुणा हुई, जो ही मंडल गुरु कृपा सां हले पियो ऐं संतनि जी शेवा थिए पई ऐं सभिनी खे, ॿाहिरिनि खे, नंढनि खे, वॾनि खे, देशवासियुनि खे गुरु साईं वर्सी जूं लखे लखे वाधायूं। 40 वर्सी मल्हायूं पिया वॾी सिख श्रद्धा प्रेम सां, जिते काफ़ी असांजा शेवक प्रेमी हिते ईंदा आहिनि, पंहिंजूं वीचारा जेके आहिनि मुरादूं पूरियूं थींदियूं उन्हनि जूं। ऐं उनखां पोइ हिते भंडारो साहिबु बि हलंदो आहे। सभु नेमी प्रेमी सभु अचनि था ऐं वॾी सिख श्रद्धा असांजी मल्हाईंदा आहियूं। ऐं हर साल इहो इन खां बि सुठी मल्हाईंदा रहंदासीं। ॾाढो मज़ो कंदासीं। गुरु निहालगिरी जी वर्सी में ॾाढो मज़ो पियो अचे। निहालगिरी जी वर्सी आहे, असीं ॾाढा ख़ुशि, ॾाढो मज़ो आहे। निहालगिरी साहिब जी जेका 42 वर्सी आहे, अॼु ॾाढे धामधूम सां मल्हायूं पिया। उन में भंडारा साहिब जो आरंज आहे, रोड साहिब जो आरंज आहे, प्रसाद आहे, सभु कुझु आहे। उन सां गॾोगॾु शेवा बि थींदी। पहिरीं त साहिबनि जो सनानु थींदो, उन खां पोइ साहिबनि लाइ गुल पंखड़ियूं इहे चाढ़िबा आहिनि। साहिबनि जो आरतियूं बि थींदियूं आहिनि। उन खां उनको दर्शन ऐं प्रसाद भंडारो साहिबु खाईंदो। आख़िरि में जेको आहे पहिरीं आरतियुनि खां पोइ आख़िरि में मुल्क जी सलामती लाइ दुआऊं बि घुरी वेंदियूं आहिनि, जीअं त मुल्क असां सदाईं आबाद ऐं शाद रहे। निहालगिरी साहिब जी 42 वर्सी मल्हाई वञे पई, जेका वॾे धामधूम सां। साईं निहालगिरी साहिब जी वर्सी जेका हर हंधि मल्हाई वेंदी आहे। चुंडके शहर में मल्हाई वेंदी आहे, खिपरे शहर में ऐं इंडिया में त मल्हाई वेंदी आहे। अॼु वॾो आनंदु आहे जेका असीं सभु शेवक खिपरे जा गॾिजी पंहिंजे गुरु जी वर्सी वरी धामधूम सां मल्हायूं पिया। निहालगिरी जी 42 वर्सी आहे, हर साल मल्हाईंदा रहंदा आहियूं। खोड़ी साहिब में वॾे धामधूम सां मल्हाईंदा आहियूं, चुनके में वॾे धामधूम सां मल्हाईंदा आहियूं। खिपरे में, ॿाहिरि मेड़ में हिंदू सिंध जा माण्हू ईंदा आहिनि हिते ऐं सुठो आनंद ईंदो आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।